50 जोड़ प्रदेश के कौनो कोना से पहलवान आज है तो एगो बरिसवन गांव जौन बा सबके जौन बा जोड़ दे देत रहल हा। यहाँ के माननीय पहलवान श्री गणपत तिवारी बंगाल पुलिस में अभी वहाँ के रिटायर ओ घड़ी जौन घड़ी कुणाल एसपी जौन बा बिहार पुलिस में जौन बा भर्ती करत रहन आ एगो नियम लागू कैले रहन कि जे भी वर्दी पहन ली ओकरा के भर्ती समय में यही बरिसवन गांव के श्री ओम नारायण तिवारी जी आ पहलवान भीखम तिवारी जी वर्दी पेन ही के डायरेक्ट जौन बा कि ना भर्ती बई रहे लोग बिना फिटिंग। लेडीज भी आ रहल बड़ी लड़े खातिर। अच्छा, महिला पहलवान लोग महिला पहलवान भी बा लोग, ओहो लोग आइए जाई लो। 3 तारीख के लोग आ जाई लो, काहे कि 2 तारीख के एंट्री हुई, 3 के आई लो, 4 के दंगल चालू। अभी हमनी के मौजूद बनी जा दियारा इलाका के गांव बरिसवन में। आई जब पता चलल है जे दंगल के महा मुकाबला के भव्य आयोजन भइल बा, आई हमनी के जानकारी लेवे के प्रयास करब जा। ई कैसन प्रतियोगिता के आयोजन? महाकुंभ के पावन अवसर पर बरिसवन ग्राम प्रखंड शाहपुर जिला भोजपुर जंगली बाबा के स्थान पर मठिया के समीप में माता सरस्वती के उपासना के समय में यहाँ पर भव्य दिव्य विराट दंगल के आयोजन कइल गइल बा। यह दंगल में बिहार, उत्तर प्रदेश, उड़ीसा, पंजाब, हरियाणा सहित दिल्ली के भी नामी गिरामी पहलवान जौन बा कि ना भाग ली हैं। दिनांक 4/2/2025 दिन में 10 बजे से लेके 7 बजे तक सोच बा कि 10 बजे से दंगल चालू हो जाओ। आगत अतिथि जे भी आवे ओकर हमनी के भव्य यहाँ स्वागत करी जा। जे भी पहलवान यहाँ आई ओकरा अनुरूप यहाँ जौन बा इनाम के राशि भी रही। जे अपन जैसन अच्छा प्रदर्शन करी ओकरा के ओइसन जौन बा कि ना इनाम दिहल जाई। यह दंगल में खास करके बिहार पुलिस के कोच NIS कोच रामचंद्र पहलवान जी भी आ रहल बानी। साथ ही जे भी नामी गिरामी पहलवान बा यहाँ आवता ओ दिन अइला पर देखे योग्य भव्य सुंदर जौन बा कि ना प्रतियोगिता हुई। हमनी के चाहब जा अपना ग्राम के तरफ से कि हमनी के दंगल के शोभा बढ़ावे खातिर अधिका से अधिका संख्या में अपना नियत स्थान पर समय से पहुँच के सभे जौन बा कि ना ए दंगल के लाभ उठावे। जे भी बहरी से पहलवान आवे वाला बा उ जे बोलावल गइल बा ओकरा बारे में तो समिति जौन भी आई हवा के समझी, लेकिन अपना मन से जे आवे वाला बा ओकरा के आवे जाए के खर्चा लड़ला के बाद समिति समझी। बाद बाकी जे पहले से आवे वाला बा 1-2 दिन पहले आवे वाला बा यहाँ रहे के भी ओकरा सुंदर भोजन के भी व्यवस्था बा। जतना ले जानल मानल आदमी बाड़े जतना सपरी उतना हो लोग के जौन बा स्वागत करी हैं। चोट ओट लागी तो जौन बा कि ना उनकरा के फर्स्ट एड के भी यहाँ जौन बा कि ना व्यवस्था बा। रहल बात कि पहलवान अपना ऊपर रिक्स लेके यहाँ जौन बा कि ना कुश्ती लड़ी है। ई बहुत जौन बा कि ना रिस्की खेल हो खेला। जे अपना के समझी कि हम सक्षम बानी उ जौन बा कि ना है प्रतियोगिता में भाग ली। हमनी के इहे चाहब जा कि जैसे होखे गांव जवार जिला सब लोग मिल के इस दंगल के सुफल बनावे, ताकि हमनी के एगो पूरा बिहार में संदेश जाओ कि बिहार के अंदर भोजपुर जिला में एगो ऐसन बरिसवन गांव बा कि इतना सुंदर दंगल के जौन बा कि ना आयोजन कइल। बिल्कुल एगो अनूठा पहल भाई। आप बरिसवन गांव में चाहे दुर्गा पूजा होखे, छठ पूजा होखे, अभी सरस्वती पूजा, अभी तक सरस्वती पूजा पर देखत रही जे ड्रामा होत रहे, दुगोला ब्यास के गौनई होत रहे, नाच होत रहे। अब की परी मैंने कुश्ती के दंगल मैंने का विचार कहाँ से आई? रौरा पूछनी हा तो रौरा बड़ा अच्छा काम कैले बनी। ई भी जनता के जाने के चाही कि यह श्री पंचमी के मुख्य पावन पर्व पर हमनी के प्रदेश में ना देश में श्री पंचमी के झंडा हनुमान जी के झंडा के साथे जौन बा कि ना निकलेला। और झंडा निकालला के माने ये हो कि एक दूसरा के साथे जौन बा कि ना प्रेम मोहब्बत बढ़े, आपस में भाई भाई अपना बल के कला कौशल के जौन बा कि ना प्रदर्शन करस। हमनी के देश जौन बा जतना बलिष्ठ हुई उतने स्वस्थ हुई तो मस्तिष्क भी स्वस्थ हुई। और जब कुश्ती जे लड़े वाला बा लड़ेला, बड़ा यम नियम कानून के पालन करेला, ओकरा बुद्धि बढ़ी। और जब स्वस्थ रही तो बुद्धि ऑटोमेटिक ओकरा आई। तो ई कुश्ती प्रतियोगिता माता शारदा के जौन बा कि ना उपासना बा ओकरा से हम समझतानी जे कतहीं अलग नहीं है। बिल्कुल बिल्कुल। अब आज 1 तारीख हो,
दू तीन चार के जब मैंने आयोजन बा, तो अभी समिति के तरफ से यह का तैयारी चल रही बिया? तैयारी है बा हमनी के कि 2 तारीख के एंट्री करावे के बा। जौन जौन पहलवान है बाहरी से उनका के उनकर नाम दर्ज होई। जौन बाहरी से पहलवान बड़े उनकर खाए हुए पिए के सब व्यवस्था एजा बड़ी हुई, डॉक्टरी के भी व्यवस्था बड़ी हुए। ऐसे बाहरी से लेडीज भी आ रहल बड़ी लो लड़े खातिर। अच्छा, महिला पहलवान लोग भी हाँ, आ रहे महिला पहलवान भी बा लोग। ओहो लोग आइए जाई लो। 3 तारीख के वो लोग आ जाई लो, काहे कि 2 तारीख के एंट्री होई, 3 के आई लो, 4 के दंगल चालू हो जाए। हैं। माने तो एकर कुछ फीस इस भी निर्धारित बा कि ना जब फीस उस कुछ नहीं खे, री एंट्री बा अच्छा, माने कोनो सारा खर्चा समिति करे। समिति के बस सब। तो अब देखे नहीं कि कोनो भी कार्यक्रम आयोजन होला तो में मुख्य अतिथि, विशिष्ट अतिथि, तो रउओ सब मैंने केहू के बोलैले बनी। बाहरी से हमनी के राकेश ओझा जी आवतनी। अच्छा, एगो बात और बताई, बरिसवन गांव खास करके पूरे दियारा इलाका में देखे नहीं कि हर बार अलग हट के होला, चाहे छठ पूजा होके उ जो जौन जवार में ना होला तोने बरिसवन में होला। दुर्गा पूजा ये गांव में दू ठई होला। आयो भी सरस्वती पूजा में ये तरीका के मैंने अनूठा पलते कारण में ज्यादा मैंने कि धन के खर्चा भी बात, तो मैंने कहाँ से ये सब मैनेज कहाँ से होला? ई हमनी के जितना कमेटी के लइका रहनी है, जो हमनी के इहे कहनी है जो कमेटी में कि एगो हमनी के दंगल कई जा पूरा गांव के हमनी के थी जोड़ के, काहे कि हमनी के जीवन में हमनी के गांवे अपने के दंगल ना देखल रहनी जैसन उ दंगल हमनी के एह बार देखे के मिली। ऐसे कि हमनी के क्षेत्र के लइका देखते नहीं जे क्रिकेट में, फुटबॉल में, लेकिन पहलवानी पहले रहे। अभी हमनी के दियारा इलाका में देखे नहीं जे बरजा में चाहे चारी घाट में उन्हीं मैंने तरीका के दंगल या एक दूगा कहल जो पहलवान टाइप के लइका लोगत रहे सो, तो का बुझाता कि ये पहलवानी ये आयोजन से माने जो लइका बड़े से नया लइका है कनियो में कहीं जज्बा मिली कि भाई हमनियो के पहलवानी करे के चाहिए। विलुप्त होत जाता होला। हमनी के जवन अब समय बा, एकरा के हमनी के विलुप्त चीज के अब फिर से ले आवतनी जा। आ गांव के सहयोग से पूरा गांव हमारे में सहयोग करता। पूरा गांव भी रही में अतिथि में बने बरमेश्वर मुखिया जी के नाती बने चंदन सिंह जी। कुछ मुजफ्फरपुर से हमारे साथी आवता लोग, डॉक्टर राकेश कुमार बने गया से। जहाँ तक रोरा बड़ा सुंदर प्रश्न पूछले रहनी है कुश्ती के बारे में, तो जहाँ तक हमारा पता बा कि यहाँ बहुत विराट कुश्ती के प्रतियोगिता जौन बा कि ना गांव के उत्तर साइड में सरस्वती पूजा के ही अवसर पर बहुत दिन पहले भइल रहे, जौना में हम कुश्ती के रेफरी रही। हमार नाम पूर्व सैनिक भारतीय पहलवान उमेश कुमार दुबे, हम शाहपुर के रहे वाला हैं। हम सेना से जौन बा कि ना कई एक बार नेशनल जौन बा बॉडी बिल्डिंग चैंपियनशिप में एक बाद शुरू से हम नेशनल के पहलवान रही है। हमारा जहाँ तक पता बा कि ये बरिसवन गांव में अतना पहलवान रले हा, हमार उम्र लगभग 55 साल हो रहल बा, कि 50 जोड़ प्रदेश के कोनो कोना से पहलवान आज हैं तो एगो बरिसवन गांव जौन बा सबके जौन बा जोड़ दे देत रहल हा। यहाँ के माननीय पहलवान श्री गणपत तिवारी बंगाल पुलिस में अभी वहाँ के रिटायर करके आयल बनी। ओ घड़ी जौन घड़ी कुणाल एसपी जौन बा बिहार पुलिस में जौन बा भर्ती करत रहन, आ एगो नियम लागू कैले रहन कि जे भी वर्दी पहन ली ओकरा के भर्ती कर दिहल जाई। ओ समय में यही बरिसवन गांव के श्री ओम नारायण तिवारी जी आ पहलवान भीखम तिवारी जी वर्दी पहन के डायरेक्ट जौन बा कि ना भर्ती बई रहे लोग, बिना फिटिंग के 6.5 फीट 7 फीट के पहलवान। एक बाद से बहुत सुंदर पहलवान उमेश तिवारी, रमेश पहलवान, एक बाद एगो लड़का रहे है मनोज पहलवान। यानी हम तक कि गाँव जौन बा आन्हा गोसाई जी रहे है। एक गाँव में के मुख्य खेल जौन बा कि ना कुश्तिये रहबे कैला, गांव के चारों ओर अखाड़ा चलत रहला। एगो जहाँ तक क्वेश्चन पूछनी है कि कुश्ती के प्रति एह तरीका के उदासीनता, तो हमनी के तरफ से यह बुझात बा कि हर एक साल सर जान जाए कि ओलंपिक होखता, एशियन गेम होता, नेशनल होखता, स्टेट होखता, लेकिन प्रखंड स्तर के प्रतियोगिता में सरकार इतना लापरवाह बिया कि स्थानीय आदमी कोनो प्रतियोगिता के अतना प्रतियोगिता होता, खो खो होता, कबड्डी होता, बैडमिंटन होता, बॉल होता, वॉलीबॉल होता, हमनी के इलाका के लड़का एक नाम तक नहीं से जानत। तो हम धन्य भाग बा कि रौरा से हमनी के जौन बा कि ना मुलाकात भइल बा। भोजपुरी चैनल के हमनी के बहुत बहुत आभार प्रकट करतनी जा कि यह संदेश के रौरा आगे भेजी कि हमनी के प्रतिभा के कमी नहीं खे। यही मिट्टी से शाहपुर के रहे वाला एसके चौबे, जेकर नाम लोग ना जानेला, ओसियोल में ओलंपिक भई रहे घड़ी जौन बा कि ना मिल्खा सिंह के साथे ईएमई से वहाँ के कैप्टन से जौन बा कि ना रिटायर कैनी हा। अभी रिटायर करके सिकंदराबाद में अपन घर बनौले बानी, वहाँ के रनी हा। हमें जौन बा कि नेशनल के पहलवान जौन बा कि ना शाहपुर के ही हमार जौन बा सहिजौली के
पांडे जी रनिहा, मतलब बहुत नामी गिरामी शाहपुर के शाहाबाद केसरी गणेश दुबे पहलवान रहे हा। यही बरिसमन के बहुत बड़ा पहलवान जौन बा कि ना गणेश तिवारी जी रनी है, गुप्पू तिवारी जी, मतलब विद्याशंकर तिवारी, सब लोगे जौन बा लड़त रहा। यहाँ सामाजिक उदासीनता के वजह से सरकार कोनो प्रकार के इंटरेस्ट नहीं खेलेत। यहाँ कम से कम चाहत रहा कि जैसे अन्य प्रदेशन में जहाँ जौना खेल के खेले वाला लड़का बड़े उनकरा खातिर व्यायामशाला बनता, उनकरा खातिर विद्यालय में जौन बा छूट ग्राउंड भी नहीं खे। आज के डेट में मतलब कि हमारा तो जहाँ तक उम्मीद बा, हम तो नेशनल खिलाड़ी हो के जौन बा कि नहीं हम केहू ऐसा नहीं खे जे नेता विधायक से हमारा भेंट ना होला। वो चाहे आर.के. सिंह जी रनिहा, मीना सिंह सांसद रहा, शिवानंद तिवारी जी रहा, मंटू जी रहा, यहाँ तक कि मुन्नी देवी जी रहा। ई गुहार हम सब लोग से लगा चुकल बानी कि शाहपुर क्षेत्र में कम से कम एगो इंडोर स्टेडियम होखे। हम हमेशा हर एक जगह से बात के उठाईला कि कुछ हमनी के लइकन के खेले का और के होके के चाहिए, तो जवाब में मिलल कि इंडोर स्टेडियम अभी पटना में नहीं खे, एने कवर कैसे हुई। तो हमनी के प्रतिभा के लइकन के जौन बा कि ना हनन होता, समय जौन बा कि ना बहुत मूल्यवान बा। कब लइका जौन बा 14 वर्ष से 18 वर्ष 20 वर्ष के हो जाता, ओकरा खेले के कुछ नहीं के मिलत, ना क्रिकेटे के कोनो प्रकार के व्यवस्था बा, ना कबड्डिए के, ना कुश्तिए के। अपना मन से जब केहू के मन में आयल आपस में जौन बा चंदा वगैरह है इकट्ठा करके लोग पहलवानों के देवेला, खिलाड़ियों के देवेला, आयोजन के लोग करवावत रहेला। तो हम चाहब रउरा चैनल से यह कहल भैया कि कम से कम रउरा माध्यम से हमनी के ऊपर कृपा बरसो कि एगो दूगो कहीं ना कहीं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स होखो। शाहपुर में अभी तक बिहार सरकार के एको ग्राउंड नहीं खे। हरि नारायण इंटर कॉलेज के नाम पर एगो ग्राउंड बा जौना मुहवा खेलकूद के आयोजन कइल जाला, उहो काम भर नहीं खे। 350 मीटर लंबाई चौड़ाई बा। हम ओकरा के राती खाने नाप के देले रहे तो स्कूल से घेराइल, उहो छोट हो गइल। तो एक गाँवन में तो जरिए जौन बा राह ही नहीं खे हम जाए, लइका जानत नहीं खन सकल। तो हमनी के चाहब जा कि हर एक जगह वरिष्ठ जे कोच होखे, पुरान खिलाड़ी होखे, ओकर बैठक करवा के एकर एगो फंड जौन बा कि ना इशू होखे। अच्छा खिलाड़ी हमनी के तरफ से चूज करके जौन बा कि ना ओलंपिक में, एशियाड में जा सकता कि एने कर के नाम करस। हमनी के प्रतिभा के कमी नहीं खे। बिल्कुल प्रतिभा के कोनो कमी नहीं खे। आई हमनी के चाहब जा यही दिखाई, देख ली जाना ग्राउंड पर हमनी के खड़ा बनी जा, यही ग्राउंड पर होखे वाला बनू जी। जी ट्रैक बनल बा, हम अभी माटी गिरी देख ली। हाँ, 4 तारीख तक एकदम अप टू डेट होई। जे भी है 200-250 आदमी होई है चीफ गेस्ट। एक बाद हम समझता नहीं जे 40-50 हजार आदमी हम जुटी हैं। बहुत सुंदर जौन बा कॉपरेट जौन बा ए इलाका के आदमी करेले। जे भी आवेला, पिछला हाली भी कुश्ती भई रहा से 10-15 वर्ष पहले गांव के उत्तर साइड में भइल रहे, ओकरा से भी सुंदर दंगली जौन बा कि ना 4 तारीख के होके जा रहल बा। हम ये चाहब कि समय से सभे जौन बा देखे खातिर जुट जाओ, कहे से हमनी के हर हाल में 10 बजे से ए प्रतियोगिता के स्टार्ट जौन बा आदमी कह दी, 4 बजे तक एक समापन हो जाई कि जी जहां से दूर दराज से आयल हुई अपना नियत स्थान के भैया पहुंच जाए। बिल्कुल अभी तक रहुआ बहुत सारा नाच देखनी, दुगोला गौनई देखनी सरस्वती पूजा पर, लेकिन अब की बार दिने में प्रोग्राम बा 4 तारीख के। आई कुश्ती के जौन महादंगल के प्रतियोगिता बा, जौना में माने राज्य के अलग अलग कोना से जब नामी गिरामी पहलवान लोग पहुंचता। तो आई जब देखी पटका पटकी, और जौना से जो नया जौन युवा बड़े लोग ओहू लोग में मैसेज आओ जो कम से कम अभी तक जौन लड़का रील में मोबाइल में जुड़ाइल बड़े सो उ देख ले सो ऐसा पटका पटकी हो ले। बाकी रहुआ कहाँ से देखो तनी, का सोचा तनी, कमेंट्स करके जरूर बताई। चैनल पर नया बनी तो फॉलो कर ली, यूट्यूब पर देखत रही तो सब्सक्राइब कर ली। बाकी यही तरी देखत रही, आपन बोली आपन माटी, दियारा भोजपुरी खाटी। बहुत बहुत धन्यवाद। बोले जंगली बाबा की जय।